मैं हा, अगर मोर सौभाग्य रही तो मैं एकाठो पिक्चर करूँ तो मैं दीदी के आवाज गूंजे, अगर मैं थिरकूँ ओकर आवाज में। पहली मया के मोर पहली। अंदर आओ। बहुत बहुत बधाई, धन्यवाद। संगवारी हो। और शुभकामनाएं आप लोग की। मैं तो अपने आवाज कोई बात नहीं, कोई बात नहीं। मैं आप ला देखना चाहत रहों, लेकिन जा नहीं पात रहों। तो मैं माफी चाहता हूँ मोर संगवारी मन से, बहुत ज्यादा भीड़ हावे, उतना पानी बरसात में मैं आशा नहीं कर रहा हूँ कि इतना मयारू मन आही करके। और सब कोई आए हम बहुत ज्यादा खुश हावों मैं, हाँ, लेकिन बहुत ज्यादा गर्मी लगत हे फिलहाल। और खड़े खड़े गोड़ हाथ पिरा गे, तो मैं फिलहाल अभी जावत हूँ, फिर आ जाऊँ एक में। और समय भी होगा, अब दूरिया वाला मन ला जवैया जाने वाला भी पड़ही ना, तो मैं रहे रहूँ तो फिर जटके रहबो, ओकर से अच्छा मैं निकलत हूँ, फिर पुनः मुलाकात करबो। और इसने मया दुलार तो हमेशा बनाए रही सबो कोई। और जाते जात मोला मालती दीदी मिल गे तो बढ़िया हो गया। तो एक ठो गाना सुना देना, हमरे गाना ला। लुका लुहूँ चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे, तै मोर मयारू मन मोहना, तै मोर मयारू मन मोहना, तही मन के मन बसिया रे, लुका लुहूँ चेहरा ला। वाह, वाह, वाह। मैं हा, अगर मोर सौभाग्य रही तो मैं एकाठो पिक्चर करूँ तो मैं दीदी के आवाज गूंजे, अगर मैं थिरकूँ ओकर आवाज में। बिल्कुल, धन्यवाद, thank you. भैया, इतना भीड़ का उम्मीद था क्या आपको? मोला तो हमेशा रहथे मोर मयारू मन के मया में अभिमान है बोल सकता हूँ, लेकिन पानी वानी देख के लगत रहिस कि आ पाही कि नहीं, और समझथों मजबूरी ला कि बहुत दूर दूर से भी आए रहथे, तो पानी बरसात में भीगना थोड़ा से मुश्किल रहथे करके, लेकिन अच्छा लगिस सबो कोई ला देख के। ये एक सवाल और सर। हाँ सर। मैं देखा, बहुत देर से वॉच कर रहा था, जो जेंटलमैन टाइप से खड़े थे, जिनको नहीं नाचना है, नहीं नाचना है, लेकिन जब गाना चला तो मैं देखा वो भी थिरकना चालू कर दिए। इस विषय में क्या बोलना चाहेंगे? एक गाना में एक ठो जादू हवे जो सबको ले नचवात हवे, अउ अतना मया दुलार मिलत हे, झन पूछ ठेठ बोली भाखा हवे, तो अउ ज्यादा अच्छा लगत हे। और अउ कुछ नहीं सर, ये तो हमर छत्तीसगढ़ी के जादू हरे। मुझे लगता है, आपको क्या लगता है कि थिएटर में लोग अपनी सीट पे बैठ पाएंगे? मैं आशा करूँ कि माहौल अंदर माना गया था, मैं देखा, मुझे नहीं लगता कि सीट पे अपने बैठे हैं कोई। आशा तो मैं करूँ कि मत बैठ पाए, लेकिन ये भी चाहूँ कि अच्छा सुकून से देखे, फुल मस्ती के साथ और थिरकत ले देखे। जब पानी चालू मुझे तो डर है कि लोग पर्दा न फाड़ दे, क्या बोलना चाहेंगे? नहीं, मैं चाहूँ सुचारू रूप से चले और सब एंजॉय करें। धन्यवाद सर, thank you. धन्यवाद। एतिया। हाँ। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, हमन मालती दीदी के इंटरव्यू लेत रहेन, उसी बीच में अमलेश भैया आगे, तो अमलेश भैया के भी थोड़ा सा इंटरव्यू हो गए। तो संगवारी हो, आप मन ला ये छोटे से इंटरव्यू के जरिए आप मन ला मालती दीदी के बारे में कुछ जानकारी देना चाहेन, तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। और बहुत अच्छा बात तो ये हो गया कि बीच में अमलेश भैया आगे, तो अमलेश भैया के भी छोटे से इंटरव्यू हो गए। तो आज के वीडियो ले यहीं करथन समाप्त। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।